The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। हेलो। हाँ हेलो बाबू बोलो बा खुशी रह बबुआ खुशी रह। एगो बात कहियो हाँ कथी कहता रह बोलो। एगो तो बिना पूछले से बियाह कर लियो रे बियाह कर ले अरे भर फंस रहे है तो तोरा के निकलनी है। सुनो ना बिना पूछले तो बियाह कर लियो एगो आरी जखम हो गेल बा। का जखम भइल रे खिसिया बाबू नानू ना ना बोल बोल कथी कहता रे ना कोई खिसिया बाबू ना खिसिया बोलब आज तो नाम है तो सुना है। हाँ सुना कथी भइल आई सुना तो अपन सुन फिर ससुर रेबे कइले हो कब सुनाव सुना बाबू हो में हाथ डीजे सिनोद मोतिहारी मिक्स बाय ऋषि राज आरआरटी। शादी क के भइल बुरा हाल शादी क के भइल बुरा हाल पापा हो में हाथ भागइल शादी क के भइल बुरा हाल पापा हो में हाथ भागइल पापा हो में हाथ भागइल पापा हो में हाथ भागइल बाबू हो में हाथ भागइल बाबू हो में हाथ भागइल। बाबू बारम ना कमबो घरे अब अरे कहला रे तुरंत तो तू गेबे कैले हो कजली मुनिया पूजवा कले कि घरे आने देबो दूसरे मम्मी आज करे तो घरे अब आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो मिसनी ना गोडे गोडे गाल पापा हो में हाथ भागइल मिसनी ना गोडे गोडे गाल पापा हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो डीजे सिनोद मोतिहारी आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो सुनो ना डेंजर सिंगार तो पहले रहे राती ए बाबू ई बात मत सुना ना हां जो तले ना रही अभी रहे खेत राती ई बात जाई बाबू हां डेंजर सिंगार तो पहले रहे राती जो तले ना रही अभी रहे खेत राती लहंगा में दरनी ना डाल बाबू हो में हाथ भागइल लहंगा में दरनी ना डाल बाबू हो में हाथ भागइल बाबू रिकॉर्डिंग बाय आरआरटी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादा। की कहियो पापा अजय चंद्र सवर से पूछी काती होई सुनिए ना पापा हाँ लागे कि यो सबसे शादी करी नहीं कोई बाजुन छी हो पापा अजय चंद्र सवर से पूछी काती होई पापा हुआ सबसे शादी करी नहीं कोई। साला हमरा से कहियो माल ना पटेली से पटैबो करे नी तो भाग जाली सन। काहे भाग जाली सन रे? हमार उमरवा नहीं खा देखत कौशल के होइयो गइल बानी। ऋषि राज के रहे उहो माल बाबू हो हमर हौ भागइल प्रयागवा के रहे उहो माल बाबू हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो।